एक प्लेट बरबट्टी जोर। ए, राकेश भैया। हाँ। क्वार्टर हवय? मोर मुड़ी में चढ़ ना। क्वार्टर चाहिए? हाँ। मिल जाही भाई। ऐसे? हाँ। सिग्नेचर के हवय? हाँ, मिल जाही। एक काम कर। हाँ। दू ठन मुर्गा ला नहीं, मस्त फ्राई करके लपट बना दे चाखना बर, ठीक है? ठीक, ठीक। बनी क्या? हाँ, बन जाही। अब का भेजों? पापड़ पानी बटर। हाँ, भाई कुमार के काम ला फटाफट करो, हैं? ए ले कुमार भाई, तोर बर सिग्नेचर के बम्पर और चिकन। और कहीं लागी तो बताबे। हाँ, हाँ। ले ठीक। खाना बढ़िया लागिस भैया। वो ढाबा खूब फेमस है भाई। कैसे लकेश, गैर कानूनी तरीका से तो दारू पिलाथस तो ढाबा में। कहाँ साहब, नहीं पिलाओं साहब दारू। जा तो मेजर चेक कर। चलो। क्या हो गया? चलो। क्या हो गया भैया? साहब, गलती हो गई साहब, माफ कर दे साहब। कैसे? डबल सीन झन करबे साहब। और रोजी रोटी के साहब वाले साहब। मैं नहीं पिया हूँ, मेरे को जबरदस्ती पिलाया। हाँ, तो लइका हस तोला जबरदस्ती पिलाही हो। हाँ, मोर से गलती हो गई साहब, मोला माफ कर दे साहब, मोर डबल सीन झन कराबे साहब। देख लकेश, रेड पड़ चुके हैं, कार्रवाई करना पड़ी, ऊपर जवाब देना है मोला। साहब, कुछ ले दे के मामला सलटा ना साहब। ले दे के? हाँ। एक काम कर, तो 5000 रुपये मोला दे दे, पूरा तो छोड़ दूंगा, पूरा मामला ना कुमार को पकड़ा। अरे साहब, ये दे साहब, पैसा राख साहब, मामला सलटा साहब, धन्यवाद साहब, तो जय जय हो साहब। दोबारा नहीं कराओ साहब। मेरे को फंसा दिया। चल, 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 चल। अरे मेरे को तोर वजह से फंसे और दिमाग चला। मेरे को फंसा दिया, मेरे को फंसा दिया, हैं? मेरे को फंसा दिया। किधर रही ओवर एक्टिंग? ओवर एक्टिंग करेगा, दिमाग खराब नहीं तो ला पैसा को। दिमाग खराब। तो तहीं तो मारे लगे रहे। मैं तो मारे करता, दू दू झापड़ मारूंगा बोला। अभी तक, ए गाड़ी, ए बांडू, गाड़ी चालू कर। चाबी कहाँ है? चाबी कहाँ है? बांडू तो रखिस हे चाबी ला। ये चाबी अपन क्या रे? अच्छा, ये चाबी तो हमारे।